कोरबा के रानी तोर झूठा वादा होगे। संगवारी हो, जय जोहार, मैं ओम प्रकाश अवसर आप सबके हार्दिक अभिनंदन करत हूँ व्यंग के बान पे। व्यंग जेन हे समाज के आईना होथे। तो आज के व्यंग में हम बात करबो बिजली के। असल पे हमन ला बहुत दिन तक ये गरब रहिस हे कि हमन जीरो पावर कट वाले हन। हमन दूसरा स्टेट के आदमी मन ला बतान कि हमर यहाँ लाइट बिल्कुल नहीं गोल होय, 1 मिनट गोल नहीं होय। लेकिन पिछले विधानसभा चुनाव के बाद ऐसे होइस कि ये गरब फीका पड़ गे हे। तो यही विषय पे बात करबो। अउ आजकल तो हमर जेन अधिकारी अउ कर्मचारी हे, ते मन ह ज्योतिष अउ मौसम विज्ञानी हो गए। मतलब कि जैसे लाइट गोल हो जाथे, त हमन समझथन कि अब 2 घंटा के बाद जोरदार हवा गरेर चलही, जोरदार बादल गरजही अउ झमाझम झमाझम पानी गिरही। अउ अइसन होथे घलो, लाइट गोल होथे तहन जोरदार हवा गरेर चलथे, बादल गरजथे अउ झमाझम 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 बारिश घलो होथे। अउ नइ होय त हमन मन ल मढ़ा लेथन कि ऊपर डहार कोनो डहार होत होही, तेकर सेती लाइट ह गोल होगे। अउ कई झन जे विज्ञानी हे, ते मन ह फोन करथे, कथे कि ममा, कदे डहार ले गोल हो गे हे गा? त ममा कथे कि ऊपर डहार ये मोट के जेन वायर हे, ते ह टूट गे हे। अब ऊपर डहार कोन देखे? हाँ भाई, संतोष कर ले, मन ल मढ़ा ले, सही में टूट गे होही। तो यही बात पे एक बात कथों, कोरबा के रानी तोर झूठा वादा होगे, कोरबा के रानी तोर झूठा वादा होगे, जीरो कट पावर रहे फेर कैसे बाधा होगे, जीरो कट पावर रहे फेर कैसे बाधा होगे। चुनाव जब ले हो हे तब ले हे करलाई, चुनाव जब ले हो हे तब ले हे करलाई, बिल हाफ होही किहिन बिजली आधा होगे, बिल हाफ होही किहिन बिजली आधा होगे। तो अगर आप ला ये वीडियो पसंद आइस, ये व्यंग पसंद आइस, तो मैं आपसे कहूँ कि आप अपन फेसबुक और व्हाट्सएप के माध्यम से जतका ज़्यादा हो सके शेयर करो। तो धन्यवाद, मैं ओम प्रकाश अवसर। एकरे साथ आप अगर हमारे चैनल में पहली बार आए हैं तो कृपया सब्सक्राइब कर लें। सब्सक्राइब करने का तरीका ये है कि ये जो वीडियो चल रहा है, वीडियो के निचले हिस्से पे लाल रंग पे सब्सक्राइब का बटन है, तो वहाँ जाकर क्लिक कर दें। बाजू पे बेल आइकन दिखाई देगी, तो वहाँ पर उंगली रख दें। इससे होगा ये, आइंदा जब वीडियो पोस्ट होगा तो आपको नोटिफिकेशन मिल सकेगा।